अथ दशहर श्री गंगास्तोत्रम्। श्री गुरुभ्यो नमः। हरि ओम्। त्वं दीनेषु दयावतीति विदितं यद्ब्रह्महस्ताश्रयं प्राप्याथाच्युतपादसङ्गमहिता पाश्चाश्च नाकाङ्क्षिता सौवर्णाचलशृङ्गमेत्यमुदिता शम्भो शिरस्सङ्गता प्यास्माकक्षितिमण्डले त्रिपतगे तुष्ट्यास्यभीष्टप्रदा आदौ पाददलोर्ध्वभागमहसा यारक्तनीला हरे स्वर्गस्त्रीकुचकुङ्कुमाङ्कनयनो पान्तश्रियाभ्यन्तरे अन्ते शम्भुकपर्दपन्नगगलश्रेणिज्वलज्योतिषा जन्मारभ्य सरस्वती नतनया सङ्गेन गङ्गास्तिपा अज्ञानाद्यदि सज्जनेषु रचितद्रोहन्मयी स्वर्धुनीं स्वत्पूर्तासृजनेषु दूषणगणा रूपादप्रज्ञातवा तर्हि त्वां सगरात्मजा स्थिनिकजा राजानन्ति किन्त्यै प्रभो द्रोहः किं न कृतं किमम्बनहरा वरोपिता चोरता आरभ्याब्जलोककमा क्षितिजीं तालादायत्तया किं त्वया अच्चित्तं बहुदूरमित्तबलया त्यक्तं विराज्याह्नवी अक्षय्याचल तुङ्गशृङ्गनिकरान्निर्भिद्व यान्ति मम स्वल्पं किं बहु न्यून्यसे शुभकुलं गङ्गे च तरङ्गे चलम् अस्ति स्पर्शनमात्रतः किल तव श्रेयः प्रवत्तः गतम् विस्तीर्णा न किमच्युतस्य नगरी मन्मात्रदेशोज्जिता तद्वर्ता अपि स कण्टकः किमु सतां सन्तासयोऽहं न किं कस्मादम्बन मे प्रदास्यसि पदं गङ्गे अखिलार्थप्रदम् हे गङ्गे तव कोमलाङ्घ्रिनलिनं रम्भोरुणी विलसत काञ्चीदामतनूदरं घनकुच व्याकीर्णहं वरवपु सन्मुद्राङ्गद कङ्कणादतकरं स्मेरं स्फुरत्कुण्डलं सारङ्गाक्षिजुल्यान्न दिन्दुरुचै जानन्ति तेऽन्ये जलात् श्रीमन्नारायणाम गोपतिहृषि केशादिरूपोक्षमा स्वाहन्तु हरिसूकराकृतिरत श्रीदेवह्यूत्यत्वया वेणीमाधवबिन्दुमाधवतनु स्थिरे व्यधत्तस्थितिं गङ्गे किं बहुना अधूनापि वसति तद्भद्गेः अप्यसौ गङ्गे त्वं शुभसञ्चयस्य जयदा दोषात्मनानन्दिति ज्ञातं यत्क्रतुकोटिलभ्य सुकृतः अस्याभ्युनन्नतिष्यसि दुष्कर्माण्यमितानि दूरयसि यत् तद्गेयतो योक्षया पाणिन्याप्यवगाहनेन मनसा ध्यानेन वा तत्सदा इति श्री वादिराजतीर्थपूज्यश्चरणविरचित तीर्थप्रबन्धस्थं गङ्गास्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीकृष्णार्पणमस्तु।